हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू कर जाओ। रउआ लोग जानत बानी कि पावर स्टार पवन सिंह काराकाट से चुनाव लड़त बाना। तो आज के ये वीडियो में हम उन्हीं के बारे में बात करम। रउआ लोग तो देखबे कनी है कि केंद्रीय मंत्री आर.के. सिंह पवन सिंह के तरह चुनाव के मैदान से बाहर निकले के धमकी देले बाना। तो पवन सिंह एक जवाब दिले बाना बड़ी करारा। सुनी का कहना। पवन सिंह कहना, आर.के. सिंह के हम बहुत इज्जत करीले, लेकिन जौने तरह आर.के. सिंह हमके चुनाव के मैदान से हट जाए के कहले बाना, एकर हम जवाब देवल चाहत बानी। हम कोनो पाकिस्तान में पैदा नहीं भइल, हम बिहार के धरती के लाल हैं। और पवन सिंह कहना कि हम काराकाट से चुनाव लड़म। काराकाट के जनता हम अपन बेटा मान लेले बा, यही से काराकाट के जनता ही हमार मालिक बा। अब काराकाट के जनता जौन फैसला करी उ हमके मंजूर बा। रउआ लोग के बता दी कि काराकाट लोकसभा क्षेत्र में राजनीति बढ़त जाता। नामांकन के तारीख नजदीक आ गइल बा। काराकाट लोकसभा सीट पर 3 पक्ष मुकाबला होता। एक ओर एनडीए के प्रत्याशी उपेंद्र कुशवाहा बाना तो दूसरी ओर माले के राजा राम सिंह बाना और तीसरी ओर तो निर्दलीय प्रत्याशी पवन सिंह मैदान में बाना। तो रउआ लोग के ई खबर कैसन लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद, धन्यवाद।